विवाद करना, लड़ाई झगड़े करना, ये ठीक नहीं होता। ये कभी कदे ऐसा भी हो जाया करे कि नाश का कारण बन जाया करे। एक भजन के माध्यम से कवि ने बताया कि राजा महाराजा भी आपस में बैर विवाद करके चले गए, उनके नाश हो गए। किस किस के नाश हुए, कैसे, क्या बताया, प्रमाणिक भजन है, बड़े ध्यान तै सुनेंगे, एक एक बोल सुनने लायक है काम का। कैसे, क्या होता, बताओ। हे रे भाई, भाई हम सारे, अरे फूट खिंडाणा ठीक नहीं। के भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। हे रे टंटे झगड़े और बाजी फसाद कराणा ठीक नहीं। भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। हे रे टंटे झगड़े और बाजी फसाद कराणा ठीक नहीं। भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। टंटे झगड़े और बाजी फसाद कराणा ठीक नहीं। भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। पहली कली में बताया कि किस किस में फूट पड़ी और कैसे नाश हुआ। क्या बता दिया? हे रे इसी फूट के कारण बता, किसने सुख पाया? बाप बेटे में फूट पड़ी, देवां ने मोह कटाया। हिरणाकुश भी फंसा भूल में, फूट ने नाश कराया। नरसिंह रूप अवतार धार के, छिन भिन कर दिखाया। नरसिंह रूप अवतार धार के, छिन भिन कर दिखाया। दीन धोळी में, दीन धोळी में नाश करा दे, पर राज जगाणा ठीक नहीं। भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। टंटे झगड़े, टंटे झगड़े, बाजी फसाद कराणा ठीक नहीं। भाई भाई हम सारे, फूट खिंडाणा ठीक नहीं। हमारे आदरणीय श्री बलवान पहलवान जी चढ़ूनी गांव से 500 पहले 100, 600 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। हमारे आदरणीय श्री काला बुपनिया 100 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद। त्रेता युग की, त्रेता युग की बात सुणो, रावण ने दुख भाई सत्यवान जी बहुत मान सम्मान किया, 51 रुपये से और मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद। सज्जनों, बता के त्रेता युग में रावण कैसे अपने छोटे भाई की विभीषण की बात ना मान के भाइयों भाइयों में आपस में बैर विवाद हुआ, नाश हो गया, लंका जलकर राख होगी। और द्वापर युग में कैसे हुआ, क्या बता दिया भला? ये एसपीएल भट्टा 100 रुपये से मान सम्मान करते हैं, बार बार धन्यवाद है, धन्यवाद। भट्टा उद्योग तो काफी ठीक ठाक चलता है, यहाँ भी पोता की मान गया। बनाते हैं ना तोबा करा। SBL भट्टा। बहुत बढ़िया मास्टर जी, बहुत बढ़िया। पहले भी 100 रुपए, पहले 500 और 600 रुपए से मान सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद है, धन्यवाद, धन्यवाद।